साले गाड़ी का आधा पहिया भिड़ गे का सोनू? स्कूल चलो, स्कूल में लावत हन ना। मैं नाचत नाच डरेन, अब बारात आने वाला हे, अलकरहा घाम हो गे, चलचलात सगा उगा मन भी आवत हवे, हमरो घर बहिनी मन भी आवत भैया, हमरो बहिनी मन ला नेवता मिले, तो हमन ला मैं ले जात हूँ। एती का हे ब्लॉक हो गे हे, अउ मैं खेत डहान ले एक राउंड आ गेंव, खरबूजा उरबूजा मन ला टोरेन, अलकरहा डोहारेन, मुड़ी कान पिरा गे भैया। आज तो 5 कैरेट बस निकालेन, ज्यादा नहीं निकालेन। हाँ, आज के जो ब्लॉग रही, वो बारात जो परघाना हे अउ नाचना हे, अइसन वाला रही। अउ भांचा, पाँव परत हूँ गा। एकदम बढ़िया। मजे में। ये मन आहे, ये दे, नोनी के शादी बर। ये भांजी, ये दे, ये मोर भांजी, पाँव परत हूँ गा। अरे, खुश रहो। ये माड़ी के ऊपर वाला मत बोल रहे। के शादी होत अइसे लगा। गीतू के शादी होत अइसे नहीं, लेकिन गीतू के शादी जो हो हे, मोर शादी, वो याद जरूर रही आप ला। कैसे दीदी? है नहीं, भले तुमन हा पहिली ला रहे होते, अब लेट से आत हो आज। ठीक है, लेकिन हमन करिया करिया जरूर दिखत। बादल कितना अच्छा दिखत, देख ना। हाँ, बादल हमर से बढ़िया दिखत हे। क्या? एकदम जबरदस्त है नहीं यार? जबरदस्त, जबरदस्त। हाँ, क्या बात है यार, बाजी में एकदम बादल देखो, देखो, अच्छा कितना अच्छा लगत हे एकदम, हमर घरे के ऊपर में तो अइसे लगत हे। सगा मन ला घर लाए के बाद ये हरे लहसुन, प्याज अउ ये हरे आलू, ए, आलू कथों यार, टमाटर। तो टमाटर ला मोर काम ये हरे कि बारात आए के पहिली पीसना हे, काहे हम आलू चना सब्जी बनी हे। तो चालू करो। अदरक। अदरक ला घलो बना दे खा दे। हो गए, बहुत पीस रहे हूँ आलू चना छोले के लिए। प्याज बहुत जा रही से आंसू निकला टाइप से लगत हे। फिर आले वाला काम हो गया। अउ कई कई चीज पीसना है अभी, डोसा के लिए नारियल चटनी बनाना है, अदरक पीसना है, तब तक के मैं पीसत हूँ। तरबूज कटत हवे, बरसात है लेकिन तरबूज काटे के चालू हो गए। का है, पहली से प्लान रहिस कि तरबूजा खिलाना है कलिंदर, कलिंदर। तो ये जो है बारात मन आ गए हैं, अब हम रास्ता में भिड़े नहीं थी, एती जो है निकालो खाए वाले, काबर अभी निकालो खाए वाले प्लान 2 दिन पहली बनिस हवे। ओकरे में भिड़े हन अभी, एकदम माछी वाछी मन घूमत हे, पानी गिरे के आसार रहिस हे, लेकिन अभी ठीक है। बराती मन भी आथे। हैं, चाची, वो बराती मन आगे, डांस वांस चलत हे। चाची काट नहीं सकत, देखत हस। रेत, रेत चाची। मीठा नहीं है, चीख के पहले बता। देखात मैं चीख, एक ठो चीख के देखन दे। वैसे तो मैं खरबूजा अउ तरबूजा खाते रहता हूँ, असकटा गया हूँ खरबूज खा खा के, लेकिन एला चिखन दे। लाल थोड़ा सा कम है। ठीक लगे, मस्त है। फाइनली बारात आ गए है, लड़का बुला ला रहिस, तो मैं जात हूँ, थोड़ा सा नजर मार लेता हूँ कैसे है। बाकी व्यवस्था में तो हमन भिड़े रहिन, कैसे नानू? ये देख, नंगई मन चालू हो गए। चलते हैं, ट्रेन आ गई। रास्ता में ये दे कलिंदर है, अउ ये दे, लेकिन पानी पूरा पेर दिस भाई, माँ कसम, पूरा पानी ऐसी तैसी कर दिस। देख, पूरा हद पानी, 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 पानी। आ जाओ, आ जाओ एवरीबॉडी। पूरा हालत खराब हो गया है यार। अरे दादा, हालत खराब हो गई। Oh my God, very disgusting. मन आए हैं, सबो कोई मन, अरे बरतिया। नाश्ता नहीं मिले ना? नाश्ता नहीं मिले। दे दे यार, मड़वा गिर गे रिहिस, माँ कसम। मड़वा गिर गे रिहिस, देख। तोर पाप। पूरा माहौल बेकार हो गया यार, माँ कसम। बड़ा दयनीय स्थिति है हमार घर कर, भाई, तरिया बन गया यार। आज के पल तो यादगार रही साले। भाई सुनो ना, स्कूल चलो भाई, ये बगल में स्कूल है। पूरा दिमाग काम नहीं कर रहा। स्कूल चलो, स्कूल में लावत हन नाश्ता। आओ। हाँ। हाँ, करत हन ना, थोड़ा देर में, 21 मिनट के दे, रख वख के आऊँ। ग्राउंड रिपोर्ट, ताजा रिपोर्ट, दुर्ग ग्रामीण से इतना पानी गिरे, शादी वादी बेहाल है, हालत खराब हो गए, खेती खार सब बोहा गए, हमार खरबूजा में पानी भर गए वहाँ के सब। पूरा पानी आप देख सकते हो, पूरा तरिया बन गया हमारे घर करा। आज के दिन मतलब एक बेटी के शादी होत खुशी भी रहिस हवे, लेकिन अब का बोलन। साले गाड़ी का आधा पहिया भिड़ गया का सोनू? सुन ना हो, ये मन ला हटाओ भाई, एक कनिक थोड़ा मदद करू, इधर हटाऊ मैं हाथ वहीं। गाड़ी में जो है सामान हमन लान अभी गुपचुप गुपचुप के, ये भाई मन डोहारत हे। चल छोटू, पकड़ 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 जल्दी। मेला लेगा तो ठीक है। चल लेना भाई जल्दी, ये स्कूल में व्यवस्था तो बराती है इसका यार। चलो चलो चलो, हेलो भाई। बताओ मितान, कते कर रखना तेला बता। सीमा, उठाना। का है? चलो, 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 चलो। ले, ले, ले। चल, छोड़ो, पकड़ इसको। चलो, चलो। या my God. चल बेटा। चलो, डालो। एक ही डालो। ऊपर में एक झन रहा जाओ। सुनो दोस्तों, ये जो है 8 बजे चालू होने वाला रहिस हे, ते ह 10 बजे चालू होत हवे। आप देख सकते हो, यहाँ लान स्कूल हर एक ठो, एकर छत के नीचे में अभी पानी ऐसे कम हो गए है, लेकिन चलत हवे। नहीं है गुपचुप वाला भाई, अरे भाई वाले ब्रो, बने दे, मजा आ दे। फाइनली अब हो गए, बांटे बर महूँ जाहूँ, ओकर बाद महूँ खाना खाहूँ। तो मैं जात हूँ बांटे बर। चलो काका। कसम का बड़े चलत, हालत खराब हो गए। ठीक है यार, एकदम मौसम भी नम है, 10, 10:15 हो गए, पागल हो गए ना। एक नंबर बने, सबसे आखिरी पूरा घर है, पूरा खाली हो गया, दिखावा ये पूरा चपाचट। यार बेटा, एक घर पता कर ले जा। है भाई, है। तो है, यहाँ एक बंद रूम में होवत हे। शादी में बस गिने चुने लोग। अउ महूँ। भाई, फाइनली खाना पीना हो गए, एकदम हरारत लग गए। अब मैं घर जात हूँ, काबर मोला सुबह मंडी जाए लगही। और अभी टाइम होत हे 11:30, 11:30 बज गए। खाना वाना खिलात ले, मतलब आज के दिन याद रही, पूरा चोरो बोरो सब चीज पड़े हे। और लड़का मन एती डोसा खाते चावे, लेकिन मोला जाए लगही घर, तो मैं निकलत हूँ घर। चल आजू मैं घर जाता हूँ, ठीक है। तो आज के ब्लॉग यहीं तक है और आज के दिन एकदम यादगार रही, ठीक पप्पू भाई? ये पप्पू भैया हमार फुल सहयोग करे, अंडा करे। तो आज के लिए यहीं तक है, बने रहो मोर साथ में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।